अई प्रियंका, धकला के खुसरुम ले मइके आ गई दई, हमन ह ते रोपा लगा के तोला लाए ला जानेच वाला रहे हन। हमन तो जाबो कहिके सोच लिए रहे हन, त तेह तो धक्कला कर खसरंग ले आ एके झक, हमन ह ले जाए रतेन कहिके सोचत रहे हन। अउ विदेश डहन तोर ससुरार में बने बने वो प्रियंका, मैं हरों रिपोर्टर भौजी निपोरी। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल। त मिही बताऊं का? हाँ, तिही बता। बात अइसे हे वो भौजी, अभी छत्तीसगढ़ में मनमाड़े माते हेबे रोपा लगई ह। अब उहाँ प्रियंका ह घर में खुसरे खुसरे बिक्कट के असकटात रहिस हे, कहत रहिस हे, "अतका दिन हो गे मोला तीजा ले बर आवत नइ हे। बिहाव के पहिली ठेका चुकी म जाओ त खसखस ले पइसा धरे न मिले," कहिके एकर जी ह छुटपुटात रहिस। ए ह रोपा लगाए ला हे, ते काबर आहस गा? बात अइसे हे भौजी, अभी मोरो धंधा पानी ठिकाना नइ चलत हे, ठेलहच राम बइठे हाबो त आगों। त अभी का काम बुता चलत हे तुम्हर? पहिली मैं बहुत बड़े गायक रहूं, तेला जानते होबे रे भाई। हव जानथन गा, प्रियंका के छोड़ कोनो नइ सुन। अब मोर डइकी छ बताही का करहूं तेला। काय करही, मैं रोपा लगाहूं त थरहा कनही अउ मुड़ी बोही बोही के लानही, अउ का करही? पूरा मेड़वा डौका बना डरिस साले ल हमला तो। वाह दीदी। नहीं, नहीं। दीदी, वाह दीदी। What is this? दीदी, दीदी। दांत ल झन निपोर, राक्षसिन कस दिखत हस। अई त दमान बाबू चिखला में सटक जाएगा। भेस सीखी ही। त गवई बजई तो चल नहीं रहा है, तो का करत रहे हो वहाँ? लोहा टीपा बेचत रहिस। अई त विदेश में लोहा टीपा बेचई में खसखस ले पैसा मिलता होगा। बिक्कट कमाई हे वो लोहा टीपा बेचई में। अउ अब्बड़ अकन तो हमर दारू शीशी ह तो घरे में निकल जाथे, जतका प्रियंका पीथे ना, ते ह पूरा काम आ जाथे बेचे के। चा आराम से निकल भाई के जाथे। ज्यादा तारीफ झन कर। अरे कहना क्या चाहते हो? टार गा अंते तंते गोठियाता है। अउ तोला ज्यादा फायदा करना है ना, त मैं बतात हूँ, 4 बजे उठ के ते ह पौवा बिने बर जा। मलहा मन जिहाँ पौवा पिए के खेते रथे ना, उहाँ बिन के लाबे, धंधा पानी भारी चमक जाथे भाई। मेंहा करथों ट्राई, अउ प्रियंका ल घलो लेगथों संग में। जब मोर संगवारी मन ला पता चलिस ना, मोर धंधा अच्छा चलत हे, भारी कमई हे कहिके, साले मन ह मुंधेरहा ल उठ के मोर ले आघू जाके पूरा पौवा ल बिन डरिस। तेकरे सेती मोर धंधा ह बइठ गे भौजी, अउ बेरोजगार हो गंव मेंहा ये दे। ए, कहीं नहीं होया। अई प्रियंका एकदम उटपुटांग लग रही है दई। भई के वो भौजी, मेंहा बाद में बताहूँ एकर बारे में। असल में मोला कहत जोर से हगासी लागत हे। सेप्टिक में पोके ल जाहूँ कहत रहूँ त कोन जना करे भई, काकरो मुड़ी में गिर जाही त मोला गारी दे दिही कहिके मेंहा हवाई जहाज में नइ गे हूँ। ये तो लेटेस्ट न्यूज है। त ज्यादा जोर से नहीं पेल रहा होगा तो निकलल परत होही त बात अलग हे, नहीं त नहीं पेलत होही त मोर चैनल के बारे में कहीं बता दो। ले बता दे। त संगवारी हो, सीजी मस्ती साहू कॉमेडी चैनल ह नवा चैनल हरे संगवारी हो, मया दुलार बनाए रखहू, बरे लागही त शेयर करहू, सब्सक्राइब करहू, अउ हमर वीडियो अउ आही भाई, त ओला देखे बर जरूर आहू।